जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन संझा के खबर मा। आज से शुरू होइस लइका मन के कोविड-19 टीकाकरण। अरविंद केजरीवाल के वादा, सफाई कर्मी के नौकरी होही पक्की, एससी लइका मन ला स्कूल म मिलही बेहतर शिक्षा। 31 दिसंबर तक भरे गइस 5.89 करोड़ इनकम टैक्स रिटर्न, अंतिम दिन लोगन ह दाखिल करिस 46.11 लाख आईटीआर। आईआईटी दिल्ली, जामिया मिलिया संग 6000 संस्थान के एफसीआरए पंजीकरण समाप्त। कांग्रेस ला लगिस जोर के झटका, बैकुंठपुर म बहुमत के बाद घलोक नइ बनिस नगर पालिका अध्यक्ष, टाई के बाद बीजेपी ला मिलिस जीत। जल संसाधन विभाग ला मिलिस नवा एई, पीएससी ले चुने गे 44 इंजीनियर के नियुक्त आदेश जारी, 30 दिन के भीतर ज्वाइन करे के निर्देश। मदद बर आगे आइस भारत, काबुल के अस्पताल म सौंपिस कोवैक्सीन के 5 लाख डोज। छात्रा म सीखे के स्तर म सुधार बर पढ़े भारत अभियान शुरू। मिजोरम पुलिस के कार्रवाई, त्रिपुरा आए पिता पुत्र ला मारिस गोली, ड्रग्स तस्करी के लगाइस आरोप। दिल्ली म कोरोना के कुल मामला म 54 फीसदी ओमिक्रॉन वेरिएंट ले संक्रमित। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।